चाचा खातिर जोरदार ताली आप लोग बड़े ये होली एगो ऐसा त्योहार है कि अपना जिला में बक्सर जिला में कहे कि अगर हमार नाम भइल बा तो शुरुआत में लोग यही जिला के लोग हमारे के सुन ले बा, तब देश विदेश के लोग सुन ले बा। तो पूरा होली में जे भी होली मिलन समारोह करावेला आ मन से केहू दिल से कहला कि कलू भाई तारा आवे के बाद कलुआ कोनो दुनिया के कोना में रहेला आ जाला। बाली भैया बानी यहाँ के एगो फोन गई डेट बतौनी हम कनी अब कतनो प्रोग्राम रही एको घंटा खातिर आई, लेकिन आई कमलवास चाचा के आशीर्वाद मिल जाला साल भर एकदम गड़गड़ात रहेला। जितना गार्जियन लोग बानी सब लोग के सब हरे प्रणाम बा, नाम ले तो राती हो जाई। अभी हमनी के बीच में बबीता जी इतना प्यारा गीत गौनी ही आहा जमा देनी रहुआ बहुत कम जगह बा ऐसा माहौल कम जगह का है ये नहीं कीजिए ऐसा माहौल मिले। टाइम ज्यादा ना समय भी हो रहा बा और कलाकार भी ज्यादा बने हम घर ही के बानी एगो दूगो गीत एक बाद एगो प्यारा सा भोले बाबा के एक लाइन के भजन एक बाद बाबा परमेश्वर नाथ की ओम नमः पार्वती पतये देवलोक के देव सब पड़ गई दान में कि मौसम बसंत आयल मस्ती मलंग में अरे की भइल कैलाश लाल पियर बा नाथों के नाथ खेलस के संग में आज जब हम आई ना तो इतना ना लोग जाओ भी उड़ावेला दोसर जगह रहना तो खींच पड़ लेकिन एजा अच्छा लगे जैसे एजा रंग गुलाल उड़ता महादेव जी के भी आज उड़त तो कैलाश पर की रंगवा गुलाल आज अरे अंबर से बरसता होके मगन मन अरे सब पर हरसता तो होलिया खेले ले भोले दानी संग गौरा होली मिलन चाचा कर तो ढोलक तबला बजता लेकिन कैलाश पर ढोलक तबला व्यंजना न बजे डमरू के ताल बाजे भूत बाए ताल नाचे डमरू के ताल बाजे भूत बाए ताल
लहरता गंगा जी के पानी संग गौरा लहरता गंगा जी के पानी संग गौरा दादा परशुराम अइले नीरज कुमार जी और रोहित कुमार जी की तरफ से रोहित सुमन जी बहुत सारा आशीर्वाद है। मन से स्वागत अभिनंदन व्यापार और प्रणाम बा। दादा परशुराम अइले चारों भैया राम अइले दादा परशुराम अइले चारों भैया राम अइले असंगवा में सीता महारानी होलिया खेलता धन धुआं को दलो प्यार खा जय हो प्यार खाए बेरा पैसा मत खा सब प्यार खा ये सब प्यार ही नहीं जी प्यार है बाबा प्यार खा भैया गोलू कुंवर जी गुंजन जी आ दीपू बाबा चौबे हाँ दीपू बाबा चौबे जी की तरफ से बहुत सारा आशीर्वाद। देखिए कलाकार के कोनो जात ना होला लेकिन एगो होला नु चौबे हमें अरे ठीक बा महाराज हम कल्लू कुंवर और कुछ आई माइनर में आ जी